तो आज हम के चल दिले बनी सो धारानपुर शिव मंदिर महाकाल के दर्शन करे। तो देख सकतनी अब रोड में बाइक चल रहा बिया। चलते चलते ओकरा बाद देखी धारानपुर पहुँच गए बनी सो। धारानपुर तुरंत पहुँचम सो मंदिर में। हर हर महादेव बोला, हर हर महादेव जय हो, लजा हो, हर हर महादेव। बबुआ रूस गल बा, ठीक बा। हमने के आइल बनो से बड़ा धारानपुर के कुमारी के पूजा करे। मंदिर देख सकते हैं बहुत बढ़िया बा। हमारे साथ में पत्नी आइल बड़ी। यही जो हमार बर्बादी हो रहा है, बोले शादी हो रहा है बर्बादी हो रही, शादी नहीं कर रहे हमारा। यही मंदिर में हमारा शादी हो रहा है, बर्बादी ना हो रहा है। नहीं बबुआ रूसल बा। बबुआ मंदिर में जो भी आवेला तो रूस जला का ना, भगवान लोग से काहे रूसल रहेला। तक तक ओ तक तक बबुआ हमार भगवान लोग से रूसल रहेला, ठीक बा। आज दिन टीका मारले बड़ी मैडम हमको हम क्वेश्चन लागत तरी तनी बताएं लोग। हर हर महादेव मेला वाला सब लागल बा झकास। तो मंदिर में प्रवेश कर चुकल बनी सो। देख सकतनी बहुत ज़्यादा भीड़ बा मंदिर में, ना कारण गर्मी भी बा। और देखी तो फर्स्ट क्लास पंखा उंखा चलता है हमें। और बहुत सुविधा हो गई मंदिर में, बहुत एकदम पंखा उंखा के व्यवस्था बा। कैमरा भी लागल बा। महाकाल के दर्शन हो गए। जय महाकाल, हर हर महादेव। चंदन टीका शुरू बा हमके देख सकतनी। चंदन टीका लागल, बबुओ के चंदन लागल आ हमरो चंदन लागल। बाबा एकदम बहुत शरारती बने। बाबा के जवाब नहीं थे, छोटा बाबा नहीं लेकिन बहुत शरारती बने। टीका हो गल, इतना मस्त लागता देख सकतनी। लेकिन बबुआ के थोड़ा टीका टेढ़ा हो गल बा। लेकिन कोई बात ना, टेढ़ा बा बबुए टेढ़ा हो। तो देख सकतनी अंदर से घूम के हमने क्या गनी बबुआ, ठीक बा। अंदर से घूम के आ गई सो। अंदर में बहुत ज़्यादा भीड़ बा। थोड़ा सा साइड से जोन बावे ओकरा के आउट चावला कैलिए तो बहुत बढ़िया रही। इस साइड से वो देख सकते हैं एकरा के और थोड़ा सा और भव्य बड़ा चौड़ा कैलिए बहुत बढ़िया लगी, ठीक बा। भीड़ बहुत ज़्यादा होकर कारण अंदर बहुत ज़्यादा मतलब बस हो जाता। थोड़ा और चौड़ा बन जाइए तो बहुत बढ़िया हुई। नमस्कार, हर हर महादेव। तो पूजा भइले के बाद फोटो सोटो खिंचाए के चालू हो गए। हम देख रहे फोटो खिंचाए लागल। मंदिर बहुत झकास एकदम। गुरुकुल भी बाजा। जब पढ़ाई उढ़ाई सब होला, छोट छोट बच्चा सन के पढ़ाई होला। वो आशीर्वाद बाबा से लिया लागल। बाबा तो प्रणाम वो लागल जाता। हर हर महादेव। बाबा आशीर्वाद दे देनी। देखें एकदम कितना मस्त एकदम लागत है। यहाँ शादी ब्याह सब होला एकदम। शादी विवाह के भी सब कुछ सुविधा बा। एजा शादी हमरो भई रहे, ठीक बा। देखते बहुत दूर दूर तक ले मतलब एक क्षेत्र बा। बढ़िया बा, जबरदस्त है जो यहाँ के प्रांगण बा। अब पूजा पाठ हो गए, चल सब घरे। और लोग सब्सक्राइब करें, शेयर करें और बेल आइकन के दबाएं। फेसबुक को देखें तो फॉलो करें, कमेंट करें। हर हर महादेव।